तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सबके हमर आज के नवा ब्लॉग वीडियो में। स्वागत हे संगवारी हो। अभी चलत हे संगवारी हो तीजा पोरा के शानदार माहौल। अब हमर घर में तीजा के का उत्साह हे, का किस प्रकार से तैयारी हो, आज मैं दिखाने वाला हूँ। अब देखो संगवारी हो, ये हमर घर हरे, रहा लाइट ला थोड़ा बढ़ान चलान देख। ये हमर घर हरे। अउ ये दे हमर घर नोनी मन आहे, मोर भांची मन ह तीजा। एकरा बेटी, एकरा बेटी, एकरा नोनी, एकरा, एकरा, एकरा। चल तो बता दो, तोर का नाम हे, बता दो, का नाम हे तोर? बता ना। का नाम हे? तेजल का। तेजल। बता ना। बता देना। बता। छोटे नोनी। हाँ, ये हर मोर छोटे भांची हे संगवारी हो, एकर नाम तेजस्वी हे। अउ ये ह, ए दे बेटा, इति आ नोनी। ये हरे मोर बड़े भांची, जेकर नाम तेजल हे। अउ ये मन दोनों कोई ट्विन्स हरे, ट्विन्स, ट्विन्स, ट्विन कहाथे, मतलब जुड़वा, मन जुड़वा हरे। अउ एकर मोर माँ ह बइठ के हाँसत हे रे। अउ ए हरे मोर बहिनी संगवारी हो, जो तीजा आहे अभी। अउ एकर नाम हे वैजंत्री, वैजंत्री साहू। अउ ये ह मोर बहिनी गे मानपुर में, मानपुर, मोहला मानपुर में तिंचे गे। त कइसे के जन हास नहीं? त तीजा ले ल नी गे रहेस ना, ना, ना। त तीजा ले ल नी गे रहेस भैया, हम हाँ, मैं तीजा काली वीडियो नहीं बना पाऊँ संगवारी हो, काली मैं ह काहे, पोरा तिहार रहिस काली, अब आज पोरा के बिहान दिन हरे, नार बोधे हरे मान के चलो। काली मैं शूटिंग में व्यस्त हो गे रहेंव, शूटिंग अब एडिटिंग इतना मोर रहिस हे कि मैं दिन भर समय नहीं पाऊँ कोई ला। काली मोर चौकी वाले मितान मन लोग आ गे से वीडियो बना दे के, तो ओखर मन के रील बनात रहेंव वीडियो, और बहुत सारा मोर एडिटिंग वाले काम भी बचे रहिस हे, तो ओमन ला करत रहेंव। त नोनी ह ना, बस में यही से, बस ओकर बाद में सोमलाल ह ले गे रिहिस हे बांधा, बांधा में लइस ओला बांधा से। अउ अब अभी फिलहाल का चलत हे करा? हाँ, रोटी पीठा मन समारे, आज काली के रोटी बचे ना, तेकर आज साग बनाने वाला हे। तो देख सकत हो संगवारी हो, हमर के तो बरा अउ भजिया के साग बनने वाला हे। बेसन में, कामे बनाहू हे ना? मही में? मही में बनाने वाला हे। अउ वंदू घलोक अभी तीजा जाए के तैयारी में हे संगवारी हो, कतिक जान जहूँ कि वहू देखत हे। अउ किशन कुमार ह सो के उठे के बाद में चाय वाय पियत हे, वही करत हे, मुखारी बिना करे। ब्रश करेस नहीं बेटा? अतरे गदा। नाश्ता हे ना बेटा, सवेरे के नाश्ता हे वहाँ। अउ ये कोती देखो संगवारी हो, मोर ट्विंकल बेटी कइसे टिमिल टिमिल करत हे। काय बेटी? ए ना भांची मन ला पा, तहाने उतरही सीधा साँय। अच्छा, हाँ। तो मोर नोनी हे ना, ओ ए नोनी मन ला पाबे ना, तहाने तुरंत जेलस फील होथे काते। ओकरे बर हरे। आओ यार, दिखा टिंगरी हे। हाँ, बहुत शैतान हे। अउ चूल्हा में पक गए, मतलब माड़ गे संगवारी हो, हमर फोरन वोरन मन हे, वो पूरी वंदू हे। ते कब जाबे वंदू पूजा जी? गुरुवार के, ते लेगबे। अब वो मोला लेगबे करथे। तुम्हारे बाबू नहीं आएगा। तो बाबू आए। नी पाए, वो नी, दीदी नी पाए, नी पाए दीदी। ये देख, ये दीदी खेलथे दे। मत रो ना बेटी। तब हमर के वंदू जाने वाला हे गुरुवार के तीजा, वो मोही लेगे लगही कहात हे, ओकर बहिनी मन घलोक आ गे हे। त यदि लेगे वाले प्लान यदि बन जाही, मैं सही में जाहूँ तो दिन के घलोक वीडियो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। तो हमर घर में तीजा के प्लानिंग हे कुछ इस प्रकार से चलत हे संगवारी हो, मतलब तैयारी या फिर कहा जाए तो माहौल तीजा तिहार के। कल के वीडियो तो मैं नहीं बना सके हूँ, मैं व्यस्तता की वजह से। तो आज के वीडियो इस प्रकार से मोर बहिनी, मोर भांची मन से आप मन ला मिला हूँ। आज के वीडियो कइसे लगिस ते बिल्कुल कमेंट में बताहू संगवारी हो। अउ इही कर वीडियो समाप्त करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर यूट्यूब चैनल कोमल दास साहू ला लाइक कर दू संगवारी हो, अउ सब्सक्राइब कर दू, अउ नोटिफिकेशन ला ऑल में सेटिंग कर दू, अउ रोज वीडियो देख के मस्त मस्त कमेंट कर जहू संगवारी हो। जय जोहार।